पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोला ना चाहती। हे अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। न्यू बता, तेरा दिक्कत के है आज? महाराज। मैं देखता था, जब मैं रोजाना शाम को आया करता, तो तू मेरे इस प्रकार लिपट जाया करती जैसे बेल पेड़ का लिपट जा है, लेकिन आज मेरे से दूर दूर भाग रही है, के बात है? क्योंकि आज आपने काम ऐसा करा है। मन्ने के काम कर दिया? और आप तो चले जाते हो, आप तो चले जाते हो इस रंग महल से बाहर। आपको क्या पता कि आपके जाने के बाद आपकी रानी के साथ क्या क्या व्यवहार होता है। मन्ने कुछ नहीं करा। तो मैं आज बताऊंगी आपको। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता, उल्टा हो मता। तड़के चा मैं पीहर अपने तेरे लाग जा पता, तेरे लाग जा पता। पीहर जाओगी? पीहर चली जाऊंगी। एक बात तो बता, हे बता के खता हुई मेरे ते, इब तक डटी शर्म तेरी से। बता के खता हुई मेरे ते, इब तक डटी शर्म तेरी से। मैं अपने घरा चली जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। जय दीजिए महाराज। ये महाराज। बाग बगीचा। हाँ, रुक जाओ। आप ये कहते हो कि ये राजमहल, ये हवेली, ये किले, ये बाग बगीचे, सब कुछ है महारानी तेरा। पर महाराज, मैं तो ये जानती हूँ, जिस औरत के साथ उसका पति ही नहीं, तो इस धन माया का मैं करूंगी क्या आखिर? मैं तेरे साथ हूँ, दिन और रात साथ। आप ही तो मेरे साथ नहीं हो। अगर आप मेरे साथ हो तो मुझे दुख किस बात का महाराज? हेलो। ये मुझे कुछ नहीं चाहिए। ये बाग बगीचे, किले, बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्या न गेर दई मेरी छाती के मराद, मेरी छाती के मराद। हाय तेरे ते बाद कौन प्यारा से, ये सारा नगर शहर थारा से। तेरे ते बाद कौन प्यारा से, ये सारा नगर शहर थारा से। अड़े मेरा कोई ना साथी। वो किसने के कह दिया बिना तू क्यों क्यों शर्माती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। महाराज! रानी, मेरा तो दिमाग खराब हो लिया। अब मैं जी के कुछ, अब मेरा जिंदा रहना सही नहीं है। अब जी के मैं करूंगी भी क्या महाराज? रो रो के तो मेरा गला भी खराब हो गया, तब भी आपको मेरी हालत नहीं नजर आ रही महाराज। ले, तेरा गला ठीक कर दूं? महाराज, गला तो किसी और ने ही खराब कर दिया। अच्छा। हाँ। महाराज, हाँ। मुझे ऐसा लगता है कि अब ये दुनिया महफिल मेरे किसी काम की नहीं, अब तो मुझे मरना ही है महाराज। रुकिए राणी, रुकिए। मरना ही है महाराज। रुक जा, कदे ये फूट जा। नहीं महाराज, छोड़ दो मुझे। आ जा, आ जा। छोड़ दो महाराज। हाय, हाय, या मरे का जी काचा काचा हो। राणी। जी महाराज। मेरी समझ में नहीं आया, तू क्यों मरती है, तेरे साथ क्या हो गया? महाराज। हाँ। सच बता दूं? बिल्कुल सच बता। जिसे आप अपना बेटा मानते हो, हाँ? अपना पुत्र मानते हो, मानते नहीं हो क्या, होया आपका बेटा। इकलौता बेटा है पूर्णमल। हाँ। मैंने तेरे पास भेजा था। वो मुझे माँ नहीं मानता। मैंने मेरे बेटे को कहा कि तू बेटा एक काम कर, अपनी मौसी के दर्शन कर, उसका आशीर्वाद ले। तेरे पास भेजा था वो। भेजा था? आया था? अरे आया था। हाँ। पर वो आशीर्वाद तो दिया? आशीर्वाद महाराज। हाँ। पर वो मुझे माँ नहीं मानता। के मानता? अरे वो तो मुझे लुगाई बनाना चाहता है, अपनी लुगाई। हाँ। हीरा बेटे! बाबूजी, कहाँ से बोल रहे हैं? महाराज, ये ऐसे ऐसे दरबारी जो है ना, इन्हें निकाल दीजिए अपने ना, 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 ना। राजमहल से। मेरा पूर्णमल ऐसा नहीं है जैसा तू बता रही है। ऐसा ही है महाराज। ये बैठा तेरा पूर्णमल, ये रहा, इधर आ जा, आ जा। ये तो पहरेदार, तन्ने पूर्णमल का ही नहीं पता। छोड़ ना, पूर्णमल, उरे ना, यो सै मेरा बेटा तो। तन्ने के महाराज। पेट पाड़ के जाया है, यो है। नहीं महाराज, इसकी रात रात में शक्ल बिगड़ गई, बदल गई। आजा, आजा, यो आलू की तरह भुल। हीरा बेटे! बेटे पूर्णमल। महाराज, ये मैंने तुझे तेरी मौसी के पास भेजा था। किशन। और तेरी मौसी तेरे पे इल्जाम लगा रही है। मेरी समझ में नहीं आया, सारी बात सच सच बता। आज पता चला महाराज, ये जो मेरी दुर्दशा है, मेरी चूड़ियां फूटी हुई है, मेरा हार श्रृंगार बिखरा हुआ है, ये कोई और नहीं, सब इस पूरणमल की करतूत है। अरे। देख कितना सूधा बन रहा है। के कह तेरी मौसी या? या चरित्र दिखावै है तेरी या चरित्र। इसका भरोसा ना करिए महाराज। हो महाराज, नहीं महाराज। सुणन दे पूरी बात। हाँ बेटा। या कसूती है, या तो नू बोली आपने, अक बूढ़ा बालम बीर सवासण, जतन कौन सा करूं जड़े। नहीं महाराज, नहीं, मेरे तो महाराज, I love you. और मेरे चपटे थी या, या कसूता ही फाई, इनकी बातां में ना आइयो। मर्द का न्यारी बात है, इसका तो नू बेरा पाट जा, मांग भर रही है महाराज, मंगलसूत्र पहर रही है, अक इसकी तो रजिस्ट्री हो रही है। इस भगत का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर, तो इसके चरित्र लाख है। हाँ। इनकी बातों में मत आना, कोई गवाह ले लेना। महाराज, हाँ। मुझे पता था, हाँ। आप मेरी बात कभी नहीं मानोगे। आखिरकार आप अपने इस पुत्र पूरणमल की ही मानोगे। आज आपको फैसला करना पड़ेगा। न्यू बता, तेरे कने के सबूत है कि मेरे छोरे में खोट है? बता। सबूत? एक पे भी गवाह दे। एक नहीं, चार चार, कई कई सबूत। बाबूजी! इधर आ बेटे। ये रहा। हाँ भाई पहरेदार। पहरेदार देखे था। पहरेदार से पूछिए महाराज। ये मेरा पूर्णमल मौसी के कक्ष में आया था। हाँ। इसने क्या किया? इसने टुसमुस की। मतलब मेरे बेटे में खोट है? और महाराज दिखा दूं, मेरी जो बहुत खास सखी है, हाँ। उसे बुलवा दूं? हाँ। सखी। खड़ी हो जा। हे सखी। महाराज, तेरी। पूछिए, पूछिए इससे। हाँ। ये मेरी पर्सनल असिस्टेंट है महाराज। अरे बाण का सखी भी सखी है भाई। हाँ। पूछिए। सखी, तूने क्या देखा? अरे बता दे। सखी ने ओम फो देखा। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी जाण गई पैंडा छूटेगा मर के, यू पैंडा छूटेगा मर के। हाय अरे री टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। और बड़ी ये घर में जूत मार ले, बाहर में मैं तो माणस बन जाती। ऊठ क्यूँ तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे गुमार महल में दीवा ना बाती, ऊठ क्यूँ तले पड़ी मेरी नार। ओ बेटे। सुन लिया महाराज, सुन लिया महाराज। सुन लिया। मेरी इतनी बड़ी छाती नहीं है कि ये पूर्णमल को भी मैं अपना पति मान लूं। हाँ। ये महाराज, इसका चरित्र ठीक नहीं है, इसे आप कृपया करके रंग महलों से बाहर निकाल दीजिए, क्योंकि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। और आज जो आपने मेरी हालत देख ली है, इसका सारा कसूरवार ये पूर्णमल है महाराज। लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले। लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हे लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले। रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हाय, सिर कुंडी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाल दी। गेर के बाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबरा। हाय, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुमार महल में दिया ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी